ओम श्री गणेशाय नमः। श्री महालक्ष्म्ये नमः। ओम नमः कमलवासिन्ये नारायणाय नमो नमः। कृष्णप्रियाये साराये पद्माये च नमो नमः। पद्यपत्रेक्षणाये च पद्यासाये नमो नमः। पद्मासनाये पद्याये वैष्णव्ये च नमो नमः। सर्वसंपत्स्वरूपाये सर्वदात्रे नमो नमः। सुखदाये मोक्षदाये सिद्धिदाये नमो नमः। हरिभक्तप्रदात्रिये च हर्षदात्रिये नमो नमः। कृष्णवक्षस्थिताये च कृष्णेशाये नमो नमः। कृष्णशोभास्वरूपाये रत्नपद्ये च शोभने सम्पत्त्याधिष्ठात्रितेभ्ये महादेव्ये नमो नमः। स्याधिष्ठात्रिदेव्ये च सस्याये च नमो नमः। नमो बुद्धिस्वरूपाये बुद्धिदाये नमो नमः। वैकुंठया महालक्ष्मीर्लक्ष्मी क्षीरोदसागरे स्वर्गलक्ष्मीन्द्रिगृहे राजलक्ष्मी नृपालये गृहलक्ष्म्य गृहीणां गेहे च गृहदेवता सुरभि सा गवा माता दक्षिणा यज्ञकामिनीम् अदितिर्देवमाता त्वं कमला कमलालये स्वाहा त्वं च हविर्दाने कव्यदाने स्वदा स्मृता त्वां हि विष्णुस्वरूपा च सर्वाधारा वसुन्धरा शुद्धसत्त्वस्वरूपा त्वं नारायणपरायणा क्रोधसिंहावर्जिता च वरदा च सुवानना परमार्थप्रदा त्वं च हरिदास्यप्रदा परा यया विना जगत्सर्वं भस्मीभूतमसारकं जीवन्मृतं च विश्वं च शिवतुल्यं यया विना सर्वेशा च परा त्वं हि सर्वबान्धवरूपिणीं यया विना न सम्भाष्यो बन्धर्वैर्बान्धवः सदा त्वया हीनो बुद्धिहीनस्त्वया युक्तः सह बान्धवः धर्मार्थकाम मोक्षाणां त्वं च कारणस्वरूपिणी यथा माता स्तन्धानां शिशूनां ससैव सदा तथा त्वं सर्वदा माता सर्वेषां सर्वस्वरूपतः मातृहीनं स्तः युक्तं स च जीवेवति देवतः त्वया हीनो जनः कोऽपि न जीवत्येव निश्चितं सुप्रसन्नस्वरूपा त्वं मा प्रसन्ना भवाम्बिके वैरीग्रस्त च विधेयं देहि मह्या सनातनी वयं यावत् त्वया हीना बन्धुहीनाश्च भिक्षुकाः सर्वसम्पद्विहीनाश्च तावदेवं हरिप्रिये राज्यं देहि श्रियं देहि बलं देहि सुरेश्वरीं कीर्तिं देहि धनं देहि यशोमश्च च देहि वे कामं देहि मतर्देहि भोगान् देहि हरिप्रिये ज्ञानं देहि च धर्मं च सर्वसौभाग्यमि सप्तमं प्रभावं च प्रतापं च सर्वाधिकारमेव च जयं पराकरं युद्धे परमैश्वर्यमेव च इदं स्तोत्रं महापुण्यं त्रिसन्ध्यं य पठेन्नरः कुबेरतुल्यं स भवेत् राजेश्वरो महान् सिद्धिस्तोत्रं यदि पठेत् स्वल्पो कल्पनिरतरः पंचलक्षजपिन्नेव स्तोत्रसिद्धि भवे नृणां सिद्धिस्तोत्रं यथे पठेन् मासमेकं च संयतः महासुखी च राजेन्द्रो
भविष्यति न संशयः।